फैसल बाटा साहब अस्सलाम वालेकुम। सबसे पहले तो आप ही जरा इस बात का जवाब दे दें, क्या लगता है आपको पाकिस्तान पीपल्स पार्टी की तरजीह कौन हो सकता है? क्योंकि वो कह रहे हैं आप बहुत मौजिज़ हैं और ये बात ऑन रिकॉर्ड है कि पिछले 8-10 महीनों से जितनी भी खबरें आपने दी हैं सारी की सारी दुरुस्त साबित हुई हैं। तो अभी भी बता दें क्या फॉर्मेशन बनने जा रही है? देखिए, नासिर शाह साहब जो हैं वो मेरे बहुत ही प्यारे दोस्त हैं और बड़ा एहतराम है और शुक्रिया अदा करता हूँ मैं उनकी बात का। देखिए, आपके शो के कई क्लिप्स आपने भी लगाए थे और हमने कागज पे बैठ के ही बहुत सारी बातें की और वो भी अल्लाह की मेहरबानी सब ठीक निकली। और 10 महीने 11 महीने 12 महीने पहले जब तस्वीर दे रहे थे तो लोग हंस भी रहे थे, लेकिन वो एग्जैक्टली स्पॉट ऑन आई है। जो आज के रिजल्ट है मेरे ख्याल से विक्ट्री स्पीच तो मैं नहीं कहूँगा, शर्मिंदगी की जो तकरीर थी और शर्मिंदगी के साथ जो तकरीर करते हुए उन्होंने मेरा मशवरा पहले दिन ही मान लिया। जब हम बात नामुमकिन हो जाएगी, ये कोलेशन और पीडीएम 2 बनने जा रही है और पीपल्स पार्टी के अंदर ये भी आप माइनस नहीं कर सकते कि वो पीएमशिप का हिस्सा अबूर ना कर सके, करने की पोजीशन में भी आएंगे। तो जितनी मेरी मुलाकातें हुई उससे जो मुझे समझ में आई, कोई खोल के तो बात नहीं करता, वो शॉर्ट ऑफ पीएमशिप सब कुछ निचोड़ लें। और मुझे प्रेसिडेंसी में भी तस्वीरें नजर आ रही हैं। अगर आपने इस फरसूदा रेसिपी ऑफ डिजास्टर जो पाकिस्तान के साथ होने जा रहा है, जो जमहूरियत और आइन और कानून के जो ठेकेदार हैं, इनको बहुत शौक था जमहूरियत का और वो जमहूरियत पंजाब में और केपीके में भूल गए जब सबको मारा गया और इलेक्शन नहीं कराए गए। तो उस सूरत हाल के अंदर जो सादिक अमीन तरीके से और सादिक अमीन लोग आ गए हैं, अब वो सादिक अमीन के सर्टिफिकेट भी दे दें, तो हस्बे जरूर हस्बे हाल जब जो लोग 6 को 9 और 9 को 6 पढ़ते आए हैं, उस हिसाब से इस इलेक्शन के बाद जो एक्चुअल इलेक्शन आएंगे वो डिपेंड करता है कि अगर पीपल्स पार्टी और कोलेशन बन जाती है 2 साल 1.5 साल पौने 2 साल शायद आप गुजार लें। लेकिन अगर नवाज शरीफ साहब बजिद हुए कि मुझे वजीर आजम बनना है तो फिर बेटी सीएम नहीं बनती, और अगर सीएम बेटी बनेगी तो सितारों के हाल के साथ वारिस जो है प्राइम मिनिस्टर नहीं बनेंगे। तो उस सूरत में तो 6-8 महीने में क्या 5-6 महीने में पटाखा बच जाएगा। ये जो मकबूलियत आई है, इसकी कबूलियत है फैसल बाटा साहब होगी? देखिए, मैंने परसों भी ये कहा था कि एक ओवर ऐसा होगा जिसमें टेनिस बॉल को लाल रंग करके भेजा जाएगा और वो टेनिस बॉल को कॉक बॉल समझ के छक्का मारने की कोशिश की जाएगी और नवाज शरीफ उसमें ही फेल हो जाएंगे। मैंने ये भी कहा था कि वो इस रेस में अकेले होंगे और तीसरे चौथे नंबर पे आएंगे, वो भी आपने देखा। लेकिन रिंग के सिकंदरी मिठाई और मेवे जिसको टाइम लग रहा है, रिंग के अगर आप मेरे ही फिगर तक पहुंच गए 80 82 83 84 तक रात तक, तो भी सिचुएशन यही रहेगी। तो अगर आपको 6-5 महीने की जमहूरियत चाहिए तो मियां नवाज शरीफ और टार्जन एमक्यूएम और ये सब मिल मिला के 3-4-5 महीने का। लेकिन अगर आपको थोड़ी सी इतनी चाहिए कि 6-8 महीने, साल 2 साल 2.25 साल शायद मुझे ज्यादा खींचने वाली चाहिए, तो नेचुरली आपको पीपल्स पार्टी के साथ, मौलाना के साथ और एमक्यूएम तो अंडरस्टूड ही है, आपको पता है, इन सबको मिला मिलू कर आप एक पीडीएम 2 बना लेंगे और रेसिपी ऑफ डिजास्टर की तरह हम चल पड़ेंगे। महंगाई अरूज पे जाएगी, डॉलर कंट्रोल से बाहर होगा, पेट्रोल महंगा होगा, बेरोजगारी आसमान पर होगी, आम आदमी की खाने पीने के अशियाएं और बिल्स और गैस और बिजली के बिल बढ़े हुए होंगे और हम जमहूरी मातम पीट रहे होंगे। और फिर उसके बाद कोई उम्मीद है? कल तारीख साज दिन गुजारा है हमने, कोई उम्मीद है? अब साल आलम साहब भी साथ मौजूद हैं, आपसे सवाल करना चाह रहे हैं। फैसल साहब अस्सलाम वालेकुम। फैसल साहब ये बताइएगा, 2 सवाल हैं आपसे बेसिकली। एक तो ये कि अगर क्योंकि नासिर साहब ने भी कहा है कि पीपल्स पार्टी के बारे में भी आपसे सवाल पूछें, तो अगर पीपल्स पार्टी के पास ऑप्शन हो इस हुकूमती इत्तेहाद का, तो वो मुस्लिम लीग नून के साथ प्रेफर करेंगे या पीटीआई के इंडिपेंडेंट के साथ? ये एक सवाल है। दूसरा ये कि अगर नून लीग के साथ आपने इत्तेहाद किया तो शहबाज शरीफ को वज़ीर आज़म कबूल करेंगे? अफसार साहब, आपका बड़ा जबरदस्त वैलिड सवाल है। देखिए, मैं पहला सवाल का जवाब दूसरे से दे देता हूँ कि देखिए, जिसको आप पीटीआई का इंडिपेंडेंट मान रहे हैं या समझ रहे हैं, हम जो देख रहे हैं उसमें से 30 से 35 तो वो लोग हैं, अगर हम 95 का फिगर ले लें तो 30 से 35 तो वो हैं जो कहीं से दूर दूर से पीटीआई के नहीं है, वो हमेशा से आजाद आए हैं और हमेशा से गवर्नमेंट का हिस्सा रहे। तो अगर आप 95 के फिगर को ले लें और फिर 35 माइनस कर दें, 34 35 30 32, तो
آپ کا فگر ہے 60 میں سے 30 کی تو بولی لگ گئی ہے اور بکنے کے لیے منڈی میں بکرے آ چکے ہیں اور بیپاری بھی اسلام آباد پہنچ گئے ہیں. آج سب کچھ لاہور میں بھی ہیں, کچھ دعوتیں ہوگی, کل سے واپس یہ منڈی شروع ہو جائے گی. کون خرید رہا ہے؟ کون خرید رہا ہے؟ پنجاب میں لگی ہے یا سندھ میں؟ نہیں دیکھیے, نہیں بیپاری سارے اسلام آباد میں ہی بیٹھے, کوئی اپنے اپنے صوبوں میں نہیں ہے, سب بیپاری ابھی اسلام آباد میں. ابھی تھوڑی دیر کے لیے لاہور کی طرف سب کچھ کا رخ ہوا ہے, واپس آ جائیں گے صبح انشاءاللہ. تو لاہور تو زرداری صاحب اور بلاول صاحب نہیں آئے. سر دیکھیں, یہ افسر صاحب جو اچھا پیکج دیتے ہیں نا جمہوری, وہی اچھے بیپاری ہوتے ہیں. ٹھیک, تو اس حساب سے 30 سمجھ گئے, 30-32 تو اس میں سے بک جائیں گے. تو باقی جو بچیں گے وہ اچھے بچے بن کے 25, 24, 26 اپوزیشن میں بیٹھ جائیں گے, لیکن اچھے بچے بن کر, جن کو اللہ تعالیٰ نے اپنی شناخت دی تھی. اس سے کچھ پی ٹی آئی کے اپنے پرانے فیسز ہیں, کچھ اچھے ارکان ہیں, کیونکہ یہ تو باقی تو انٹرم پی ٹی آئی کے آزاد امیدوار ہے. تو اس طرح تو واڈا صاحب یہ ہوگا کہ پیپلز پارٹی کے پاس زیادہ سیٹیں ہو جائیں گی نون لیگ سے, تو پھر وزیر اعظم تو پیپلز پارٹی اپنا لانا چاہے گی. افسر صاحب دیکھیں, میں اس کو کبھی بھی ڈینائی نہیں کروں گا کہ پاسبلٹی نہیں ہے, لیکن جتنی میری ملاقاتیں ہوئی ہیں زرداری صاحب سے, اینڈ وہ تو پارٹی ان کا اپنا مینڈیٹ ہے, وہ کیا ڈیسائیڈ کرتے ہیں, لیکن جتنی باتیں اور مجھے ان کی جو سیاسی بصیرت اور داؤ پیچ اور چیس بورڈ کے جو ماہر ہیں ان سے جو لگا وہ یہ کہ شارٹ آف بنتے بھی وہ شارٹ آف پی ایم سب کچھ لے لیں. لیکن میرا نہیں خیال کہ پی ایم شپ اگر آ بھی رہی ہوگی تو شاید, میرا نہیں خیال کہ وہ لیں. میرا یہ ذاتی انالیسز, آئی میں بھی رانگ. ٹھیک ٹھیک. اچھا فیصل صاحب, آخر میں بس مجھے یہ بتا دیجئے کہ کیا آپ کسی پارٹی کو جوائن کرنے والے ہیں آنے والے کچھ دنوں میں؟ دیکھیں, جب اتنا زیادہ آزاد کا سیزن ہو اور آزاد کی مانگ ہو تو مجھے آزاد ہی رہنے دینا ہے. ٹھیک, بہت بہت شکریہ. اچھا مجھے صرف یہ بتا سکتے ہیں کہ کیونکہ آپ کے پاس بڑی انفارمیشنز ہوتی ہیں نا, اور کنفرم انفارمیشنز ہوتی ہیں, اس لیے میں آپ سے پوچھنا چاہ رہی ہوں کہ یہ اگر مخمصہ تھوڑا سا حل کر دیں کہ مرکز میں کون نظر آ رہا ہے وزارت عظمیٰ کے طور پر, اگر کیونکہ آپ کہہ رہے ہیں کہ اگر پاکستان پیپلز پارٹی جو ہے وہ لیتے بھی نہیں لے گی پی ایم شپ, تو پھر کس کے پاس ہوگی؟ دیکھیں, میں نے کہا اگر لمبا چلانا ہے, اپنے 6 مہینے سے اوپر چلانا ہے تو نواز شریف صاحب نہیں ہونے چاہیے اور نہیں ہوں گے, اور اگر آپ نے چھوٹا چلانا ہے 4-6 مہینے کے لیے ایکسرسائز کرنی ہے تو پھر نواز شریف صاحب ہوں گے. تو یہ تو آپ لوگوں نے ڈیسائیڈ کرنا ہے کتنے دن یہ جمہوری مزہ لینا ہے آپ سب نے. صحیح, بہت بہت شکریہ, تھینک یو سو مچ, آپ ساتھ موجود تھے. طلعت صاحب, وہ کچھ وہ بات کر رہے ہیں, آپ اگری کرتے ہیں یہ واقعی اگر میاں صاحب مرکز میں آتے ہیں تو یہ بہت شارٹ ٹائم کے لیے ہوگا اور پھر دوبارہ ہم اسی طرف کھچے چلے جائیں گے, اور اگر کوئی اور ہوتا ہے تو کچھ اور. شطرنج کی بساط ہے جو کیسے بچنی ہے, یہ بات کی بات ہے, لیکن جو مجھے بہت ساری باتوں میں ایک کام کی بات لگی, وہ ان کی یہ اسیسمنٹ ہے کہ انڈیپینڈنٹس کا اونٹ کس کروٹ بیٹھ رہا ہے اور اس کی کتنی کروٹیں ہیں. تو جو 3 کروٹیں انہوں نے نوٹ کروائی ہیں ان میں سے پہلی تو یہ ہے کہ وہ لوگ ہیں جو پی ٹی آئی بیکڈ انڈیپینڈنٹس نہیں ہیں, جن میں سے جینونلی انڈیپینڈنٹس جو ہیں جن کو ہم نے ڈیش کے ساتھ نہیں دکھایا, ان کی تعداد 11 ہے, اور کچھ انڈیپینڈنٹس ایسے ہیں جو ان کے بیان کے مطابق اور درست ہے وہ ہمیشہ سے انڈیپینڈنٹ رہے. تو ایک تو وہ کیٹیگری انہوں نے بنا دی. دوسری کیٹیگری وہ ہے جن کے بارے میں وہ کہتے ہیں کہ جن کی بولیاں لگ چکی ہیں یا جنہوں نے ہماری انڈرسٹینڈنگ کے مطابق پہلے سے معاملات طے کیے ہوئے ہیں کہ اگر ہم جیتیں گے تو ہم اس طرف جائیں گے, تو وہ بھی اس میں سے منہا کر دیے. چوتھی کیٹیگری وہ ہے جو اسمبلی کے اندر جائے گی. یہ نمبر اس سے بہت کم ہے جس کے زوم میں کھوسا صاحب آپ کو بتا رہے تھے کہ ہم ڈیسائیڈ کریں گے, اور بیرسٹر صاحب آپ کو بتا رہے تھے کہ میں جا کے آپ کو بتاؤں گا کہ عمران خان صاحب ان کو کیسے ڈائریکٹ کرنا ہے. تو ان کے بیان کے مطابق اگر یہ 2 کیٹیگریز بیچ میں سے نکل جائیں تو وہ پی ٹی آئی کا جو جسہ ہے یا حصہ ہے وہ 30 کے قریب محدود ہو کے رہ جاتا ہے, اور وہ بھی ایسی کیفیت میں کہ جب پارٹی اپنے انتخابات کروائے اور اس کے بعد ایک پارٹی کے طور پہ وہاں پہ سامنے ہے. تو میرے خیال میں یہ بڑا اہم ہے. جو فارمیشن آپ کو نظر آ رہی ہے, نواز شریف ایک مخلوط حکومت, ایک کمزور حکومت, ایک مانگے تانگے کی حکومت لے کے پرائم منسٹر نہیں بنے گا. تو نواز شریف کو تو آپ منہا کر دیں اس ایکویشن میں سے, کیونکہ اس کی پریفرنس ہی یہی ہے. ان کا بڑا زوم رہا ہے کہ وہ ایک لیگیسی چھوڑ کے جائیں. اگر آپ 3 مرتبہ کے پرائم منسٹر بنے ہوں اور آپ کے پاس ایک بڑا تگڑا بیانیہ ہو اور آپ نے اپنے خیال کے مطابق تپسیہ بھی بہت کاٹی ہو, مشکلات بھی بہت کاٹی ہوں, ذاتی نقصانات بھی لیے ہوں, تو پھر آپ آخر میں آ کے اپنے آپ کو
ایک कठपुतली नुमा प्राइम मिनिस्टर नहीं बनवाना चाहते। जी। अगर किसी ने उनको इस तरह धक्का दिया तो उनका खैर ख्वाह नहीं होगा, विच एसेंशियली मीन्स कि नून लीग की तरफ से जो कैंडिडेट होगा वो शहबाज शरीफ होंगे, क्योंकि मरियम कोलिशन को एक्सेप्टेबल नहीं होंगे। वो उनकी पार्टी को तो एक्सेप्टेबल होंगी, कोलिशन को एक्सेप्टेबल नहीं होंगे। तो एक ही होगा शहबाज शरीफ साहब, जो सबका प्यारा और सबका दुलारा और सबको आँख की तारा, सबकी आँख की तारा, हाँ, तारा आँख का तारा, आँख का तारा, अपने बयान के मुताबिक तारा। सर वो जो इम्पोर्टेंट बात कर रहे हैं तलत साहब, और यही बात मैंने, अगर आपको याद हो, मैंने नासिर हुसैन शाह साहब से पूछी थी कि क्या वो 30-32 का हिस्सा है, जिसके बारे में इंफॉर्मेशन हैं कि इनकी बात ही हो गई है पहले से ही, इलेक्शन से पहले से ही। और इसी तरह की बात फैसल वाडा साहब भी कर रहे हैं कि वो 30-32 लोग ऐसे हैं जिनका... नासिर हुसैन साहब का मुझे नहीं याद उन्होंने आपसे क्या कहा था। नहीं, मैंने उनसे सवाल ये कहा था कि आप फेवरेट हैं, आपका फेवरेट हो सकता है जरदारी साहब का नहीं। अच्छा, आपने सवाल क्या किया था? मैंने उनसे सवाल किया था कि क्या वो 30-32 लोग हैं जो आज़ाद उम्मीदवार हैं जिनसे पहले से बात हो गई है। इसी तरह की कोई बात अभी फैसल वाडा साहब भी करके गए हैं सर। देखिए, हो सकता हो गई हो, लेकिन ये कोई बहुत खुशाइन बात नहीं है कि मैं इसकी तारीफ़ करूँगी, हाँ बहुत अच्छा हो गया जी वो जी। देखें, लोटा बनाना, अपनी वफादारियाँ तब्दील करना, इस बात को तो अखलाकी तौर पे, कानूनी तौर पे दुरुस्त कहा ही नहीं जा सकता। इतना झगड़ा हुआ पंजाब असम्बली में जब परवेज़ इलाही के ख़िलाफ़ अदम एतमाद की तहरीक आई, सुप्रीम कोर्ट में केस गया, 63D का नई वहाँ पे उसकी तशरीह आई, तो हम उसको अपोज करते रहे। तो अब किस मुंह से ये बात, इस बात को कहें कि जी ये बहुत अच्छा कर रहे हैं, आपने रिजल्ट देना। जी बिल्कुल। NA 163 का नतीजा आया है हमारे सामने। भावल नगर 4 से एजाजुल हक साहब 84,312 वोट लेकर जीत गए हैं, और आज़ाद शौकत बसरा साहब पाकिस्तान तहरीक इंसाफ के हिमायत याफ्ता वो यहाँ से हार गए हैं।